भौजी, हे भौजी, 4 घंटा से हाथ धो के बैठल छै, तोरे अभी तक खाना नहीं निकल रहा है। काम के न काज के, छुच्छे अनाज के पूरे दिन हुड़ते रहे छै। ले खा खाना। दाओ मत, तकलीफ से भूखाल छै, हमे बात करे छो। जे कहो नीरज बाबू, भौजा गार खूबे दै छ, लेकिन मानै छ खूबे। घंटा माने छै भौजा हमर, एक कौर खाना नहीं छै कि दिन भर गाय देते छै भैया, बुझलो? भौजी, कैसन खाना छै? चावल, दाल, सब्जी है, खाली सजा के लाबे के रह तोरा। ई कोई खाना होले? बात करे छो भाई। जे ले के दलिया, चुपचाप खा, हमरा ब्यूटी पार्लर जाय के छै। तो हमर समय नहीं छौ तोहर खातिरदारी करिया। करबै नहीं मना आय, बहिन के नाक से नेटा छुएत रहे छौ। परसू गेलियो ओकरा के लिए दूगो अंडा बना दो, अंडा के बदले अपन नाक वाला डाल देलकै। छी अब। बढ़िया तो रहे, बाहर से निमक खरीदे ला नहीं पड़ती है। इन्हीं निमक बहुत महंगा भए गेलै। एकरा निमक के जरूरी नहीं छै, हमें निमक के फैक्ट्री खोलबै।